मोर दुलार आयु बाबा और भाई बहन मन सब मन के जय यीशु। हमें आगमन काल में ढुकी और आगमन के दूसरा हफ्ता में पहुंची। आगमन के मतलब यह है कि इंतजार करे। तो हमें जानो थी हमें केकर लगिन इंतजार करो थी, हमें प्रभु के आगमन के लगिन इंतजार करो थी। जखन हमें ये शब्द सुनीला, जन्म परब चाहे क्रिसमस, तो हमार दिल खुशी से झूम उठेला, कारण ई त्योहार, ई जन्म परब, ई क्रिसमस, जीसु मनुष्य धारण करके हमार बीच में आवल के परब के हमें मना थी। सही लगिन ई हमार सबकर लगिन एक अच्छा समय है के जहाँ हमें खुशी से रहे के लिए सोचिला। ई क्रिसमस, ई जन्म परब के समय में हमें देखिल कि चारों तरफ गोटा दुनिया में, हमार गांव घर में, हमार बस्ती लेन हमें देखिला कि खुशी है, कारण ई परब सबके सबका जीवन में खुशी आनेला। जेमन दूर दूर में हैं, उमन भी ई परब के समय में उमन घर वापस आवेना, ताकि उमन अपन परिवार से, अपन माई बाप से, अपन भाई बहन से, अपन छुआ पुता मन संगे मिल के ई त्योहार के एक साथ मिलजुल के मनाए के लिए पड़े लगिन। और जे आयो आबा मन अपन बेटा बेटी मन के दूर भेज है पढ़ाई के लिए, हॉस्टल में है, उमन के भी एक आसरा रहेला कि मोर बेटा चाहे मोर बेटी ई परब में घर आवो और मोर संगे, हमार संगे हमें एक साथ मिलजुल के हमें ई परब के मनाए के परबोई। बाहरिया रूप से हमें बहुत कुछ हमें करो थी कि कैसन हमें ई परब के मनाए के लिए, खुशी से मनाए के लिए परबोई। बहुत जगह Carol pre Christmas मनाए के हमें खुशी मना थी। तो वो तो हमें साधारण रूप से, हमार बाहरवा रूप से हमें तैयार कर, लेकिन आज के पाठ द्वारा, नबी ईसायास के ग्रंथ द्वारा ईश्वर हमके याद दिलवा थे कि जैसन हमें बाहरिया रूप से ई परब लगे खुशी से तैयार करत थी, उसने ही हमारा हमके आत्मिक रूप से भी ई परब के मनाए लगिन, आत्मिक रूप से ई परब के मनाए लगिन हमके तैयार करी। जेखन ईश्वर उमन के बीच में आहे, चाहे जेखन ईश्वर उमन के संग में आहे, तो उमन के जीवन खुशी से भर। जैसन कि ईसायास नबी उदाहरण के रूप में कहो थे कि भालू और छेकरी के पठरू एक संगे रहत हैं, जैसन कि बाघ और भेड़ी एक संग मिलजुल के रहत हैं, जैसन कि एक बलक छुआ और नाग सांप एक साथ में रहत हैं। एकर मतलब कि हमें जानेला, साधारण रूप से ये बाघ, भालू, सांप उमन खतरनाक जानवर है, जे हमार जीवन लगिन एक मुश्किलता लाने ना, जे हम हमार जीवन लगिन हानिकारक है, के जे एक बार हमके देखेल तो हमके छोड़ नहीं देला। लेकिन आज के रे पाठ में ईसायास नबी के द्वारा प्रभु कहा थे कि ऐसे समय आवे जखन प्रभु तोहार बीच में है, तो वहाँ सब मिलजुल के रह, जितनो खतरनाक जानवर रहो, जितनो खतरनाक चीज रहो, सब मिलजुल के रहे के लिए पाई। और आज के सुसमाचार में जोहान बपतिस्ता उपदेश में कहा थे कि तोहरे पश्चाताप करा, कारण कि ईश्वर के राज निकट आ जाए। ईश्वर के राज जहाँ खुशी है, जहाँ शांति है, जहाँ सुख है, जहाँ सब मन एक मिलजुल के रहे के लिए पारत हैं, वही ईश्वर के राज के अखन उपदेश देत रहे। एक ग्रुप जेमन फारिसी मन हाय, मन सब समय में दूसरा के लगिन दुख पहुंचाए ना, मन अपने आप के ऊंचा सोचे ना और दूसरा मन के तुच्छ माने ना और सब समय में दूसरा मन लगिन हानि पहुंचाए के सोचे ना। तो से लगिन जोहान बपतिस्ता कहेला उमन के आइज की, हे तोहरे सांप के छुआ मन, मतलब राइज, मतलब जखन ईश्वर हमारे बीच में है, तो एक सांप और एक बलक छुआ भी एक साथ में रहे के लिए पारत है, कारण केहू उकर हानि करे के लिए नी सोचत है। खतरनाक जानवर भी उकर हानि, केकरो हानि करे, हानि पहुंचाए के लिए नहीं सोचत है। तो से लगिन एखन जोहन बपतिस्ता कहा होते कि हे सांप के छुआ मन, मतलब तोहरे वो नाग सांप, बड़का सांप रकम उतना जहर तोहर में उतना विष नखे, उतना डेंजर नहीं खा, लेकिन सांप के छुआ मतलब हमें जखन देखी ना, छोटो सांप हमारे घर में ढुक जाए कि वो आस पास में आए, तो हमें नहीं कहे कि ओ, ये सांप तो छोटो है, कि हमें छोड़ देती। लेकिन हमें जानी ला, छोटो सांप चाहे बड़का सांप, सब सब में सब हमार लगिन एक खतरनाक कारण है कहीं। तो से लगिन कहो थे कि आई उमन के तोहरे सांप के छुआ, मतलब तोहरे समाज में दूसरा मन लगिन बोझ बन गया। दूसरा मन के जे बोझ है से के तोहरे और है दबाई देता, उसन कह के ओमन के कहा होते। और आज के पाठ द्वारा हमके यही नमूना देवल जात है कि हमें आदमी होवल के बाते साधारण रूप से हमें दुर्बल है, हमें पाप में गिर जाएला, केखनो हमें दूसरा मन के चोट पहुंचाएला। हमार बात विचार द्वारा हमार सोच, हमार परिवार के आदमी मन, हमार पड़ोसी में, हमार गांव बस्ती में, हमार समाज में, हमार परिवार में हमें चोट पहुंचेला। केखनो हमें नहीं जानेला कि मैं उके मोर ई काम द्वारा मैं मन में चोट पहुंचात हो कि चाल चलन द्वारा दूसरा मन के जीवन में अशांति है। केखनो हमें जाने के नहीं पड़ेला। लेकिन ई समय जखन हमें प्रभु के आगमन लगिन तैयार करो थी, प्रभु के आगमन लगिन हमें इंतजार करो थी, तो सेखन हमके जोहन बपतिस्ता कहा थे कि पश्चाताप करा, कारण ईश्वर के राज निकट है। तो हमें पश्चाताप करबोई, हमें ईश्वर के स्वागत करे लगिन हमें तैयार, जैसन हमें तैयार करो थी, हमें पश्चाताप कर के अपन परिवार के सदस्य मन संगे खुशी से ई परब के, ई त्योहार के मनाए लगिन अपने आप अपन मन दिल के जांच करे लगी कि का मोय मोर परिवार में खुशी लानत हो कि मोर ई चाल चलन द्वारा मोर परिवार में अशांति है, कि मोर ई इच्छा बुद्धि द्वारा चाहे मोर ई काम काज द्वारा मोर समाज में केखो मैं दुख पहुंचात हो, मैं केकरो लगिन डराई के कारण बन जात हो। तो यह समय है कि और इस समय में हमके मनन चिंतन कर के जैसन जोहान बपतिस्ता कहा थे कि पश्चाताप करा, कारण ईश्वर के राज निकट आए जाए। तो मोर दुलर आयो बाबा और भाई बहन मन, ई बड़का त्योहार के और भी खुशी से मनाए के लगिन हमके हमार मन दिल के जांच करके देखे के लगी कि मोय दूसरा मन के लगिन खुशी के कारण बनत हो कि मोय दूसरा मन के जीवन में दुख चाहे अशांति लानत हो। तो चला हमें कोशिश करबो कि मोर जीवन, व्यक्तिगत रूप से मोर जीवन द्वारा मोर परिवार में शांति हो, मोर व्यक्तिगत जीवन द्वारा, मोर सोच विचार द्वारा मोर परिवार में खुशी, आचार व्यवहार द्वारा मोर परिवार में प्यार भरोख, जहाँ मोर परिवार के सब सदस्य मन ई त्योहार के और भी खुशी से मनाए के लिए पर पाए। और यदि हमें ई त्योहार के पूरा मन, दिल, हृदय से खुशी मनाए के लिए पारो थी, ओकर मतलब ईश्वर हमार बीच में आए जाए, मतलब स्वर्ग राज हमार परिवार में, हमारे घर में है। तो चला यह तैयारी में ईश्वर के पूरा मन, दिल, हृदय से अपन परिवार में बुलाए लगिन हमें कोशिश करबोई। सो मन के जय जिसु।